जय जोहार संगवारी हो, हमर सीजी सॉन्ग लिरिक्स यूट्यूब म आप सबके स्वागत हे। मैं आप मन बर लेके आए हंव एक बहुत ही दर्द भरे गीत, दिल तोड़ के मुस्काथे टूरी कइसे रे। हमर संगवारी मन के मांग रहिस हे कि भैया एक ठन सैड सॉन्ग, बेवफा सॉन्ग अपन चैनल म अपलोड करते, अइसे कहिके। तो आवव, वही मांग के वजह से मैं आप मन ये गीत, सैड सॉन्ग जो हे, ओला लेके आए हंव। तो चलो, ये वीडियो ला शुरू करथन। एखर ले पहिली जे नवा संगवारी होही, जे मोर चैनल ला पहली बार देखत होही ये वीडियो ला, तो मैं आपसे अनुरोध करथंव कि मोर चैनल ला लाइक, कमेंट, सब्सक्राइब एवं शेयर जरूर करहू, और साथ ही साथ ये जेन घंटी के निशान हे, ओला जरूर दबा दहू, ताकि अइसने नवा नवा वीडियो आप तक सबले पहिली पहुंच सके। तो चला संगवारी हो, वीडियो ला स्टार्ट करथन। एखर पहिली ये गीत के मैटर का हे, कहानी का हे, ये सब चीज ला आप मन ला बता देथंव, है ना। तो गीत के मैटर कहानी ये हे कि एक लड़का हे, एक लड़की से बहुत मया करत रहिस, लेकिन वो लड़की ओला छोड़ के चल दिस। अउ साथ ही साथ वो जेन लड़की हे, वो लड़का ला जब देखे ना, त मुस्कावय, ताना मारय, अउ दूसर लड़का से बात करय, हंसी मजाक करय, अउ ये जेन पहली वाले रहिस जेन लड़का, ओला इग्नोर करय। तो ओखर ऊपर का बीतत हे, ये सब चीज ला ये मैटर म लिखे गे हे। अउ जहाँ तहाँ एक आध झन जरूर धोखा पाए होहू, अउ जेन धोखा पाए रहिथे, ओखर में पूछू कि धोखा के दर्द कइसे होथे, वो आप मन ला बताही। अउ जतेक संगवारी ये वीडियो ल देखत होहू, कहूँ तोहू मन कहूँ धोखा पाए होहू, त संगवारी हो, कमेंट बॉक्स म जरूर अपन बारे में शेयर करहू, ताकि मैं आपके कहानी ल पढ़ के आपसे रिलेटेड गीत बना सकूं। तो चलो, ये वीडियो के आगू बढ़ाथन। अउ ये गीत के बोल हे, दिल तोड़ के मुस्काथे टूरी कइसे रे। दो बार गाना हे एला। पथरा के दिल होही लगथे जइसे। ओखर बाद दो बार गाना हे। पहली एला दो बार गाना हे यहाँ तक, ओखर बाद दो बार यहाँ तक। ओखर बाद आ जाए अंतरा। अंतरा में हे, पहली मया के रोग लगा के मया करे ला सिखाए, फेर काबर मोला बिन पानी के मछरी कस तड़पाए। ये सब चीज हे। तो आवव, एखर डमी आप मन ला सुनाथंव कि एखर डमी लय सुर कोन प्रकार से गा सकत हे। तो चलो शुरू करथन। हाँ, अउ जेन धोखा पाए होहू तेन थोड़ा संभल के सुनहू। दिल तोड़ के मुस्काथे टूरी कइसे रे, दिल तोड़ के मुस्काथे टूरी कइसे रे, पथरा के दिल होही लगथे जइसे रे, पथरा के दिल होही लगथे जइसे रे। दिल तोड़ के मुस्काथे टूरी कइसे रे, दिल तोड़ के मुस्काथे टूरी कइसे रे, पथरा के दिल होही लगथे जइसे रे, पथरा के दिल होही लगथे जइसे रे। ये तो रहिस मुखड़ा। अउ अंतरा सुनथन। पहली मया के रोग लगा के मया करे ला सिखाए, पहली मया के रोग लगा के मया करे ला सिखाए, फेर काबर मोला बिन पानी के मछरी कस तड़पाए, फेर काबर मोला बिन पानी के मछरी कस तड़पाए। दिल तोड़ के मुस्काथे टूरी कइसे रे, दिल तोड़ के मुस्काथे कइसे रे, पतरा के दिल होही लगथे जइसे रे, पथरा के दिल होही लगथे जइसे रे, पथरा के दिल होही लगथे जइसे रे। ये गीत जेन मन ला पसंद आइस होही, जेन ला अच्छा लगिस होही, अउ यदि कोई कलाकार, कोई हमर गायक साथी ये गीत ला गाना चाहत हे, त जरूर ये गीत ला गा सकत हे। एक छोटे से राशि दे के ये गीत ला गा सकत हव। देखो संगवारी हो, कतको संगवारी मन में कॉल करके कहिथे कि भैया ये गीत ला मोला दे देतो, मोर पैसा नहीं है भैया, ये गीत ला दे दो। ओकर बाद अगले वाले जेन गीत है ओमा आप मन ला जेन भी एकर फीस है ओला दे देबो कहिथे। तो संगवारी हो, एक बात ध्यान रखो, गीत बनाए में बहुत मेहनत लगथे। तो मैं ज़्यादा कोई पैसा नहीं मांगव, अपन मेहनत के ही पैसा है, अउ ज़्यादा कुछ नहीं, एकदम कम, 500 रुपया। 500 रुपया कोई ज़्यादा नहीं संगवारी हो, 500 रुपया दे के ये गीत ला गा सकत हो। तो चलो, वीडियो ला यहीं तक बनाबो, वीडियो लंबा होवत हे। तो एक बार आप मन से मोर अनुरोध है कि मोर चैनल ला कहूँ सब्सक्राइब नहीं करे हो, त मोर चैनल ला सब्सक्राइब करो, लाइक करो, कमेंट करो, अउ ये वीडियो आप ला कहूँ अच्छा लगिस होही, त जरूर शेयर करो। काबर हमर छत्तीसगढ़ म ऐसे ऐसे संगवारी हे, जिन मन ला गीत गाए के बहुत शौकीन हे, गीत गाना भी बहुत अच्छा से आथे। मैं देखे हूँ कई गायक भाई मन ला बहुत अच्छा से गीत गाथे, नहीं सीखे रहे कहीं से, फिर भी ऊपर वाले से ओला कहे जाए गॉड गिफ्टेड कहिथे, मतलब ऊपर वाले के बहुत बड़े आशीर्वाद रहिथे, बहुत अच्छा से गा लेथे गीत, लेकिन गीत बना नहीं सकत। यही सब चीज़ ला देख के मैं ये चैनल के शुरुआत करे हूँ। आप मन ला जैसे गीत नहीं खरीदत हव, त गीत बनाए के तरीका ये चैनल में आप मन ला सिखाए भी जाथे। देखा मोर पिछले वीडियो में डले है कि गीत कैसे बनाया जा सकथे, तुकबंदी, गीत के प्रकार, शब्द कहाँ ढूंढे, ये सब चीज़ बताए गए है। देखो और समझो। तो चलो वीडियो ला यहीं तक बनाबो। एक बार लास्ट में जय जोहार, जय कलाकार।